मनरेगा कार्य के भूमिका हर गांव और ग्रामीण स्तर म जोर ले चलत दिखाई देवत हे। आप सब देखत हव, पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत जकेला, कंवरिहा और लिंजिर में मनरेगा कार्य हर, तालाब गहरीकरण के कार्य हर जोर से तूल पकड़े हे, जहां गांव के हितग्राही मन गांव में ही जा करके अपन दिहाड़ी मजदूरी करे के भूमिका ला रोजगार गारंटी कार्य म योगदान ला देवत हे, जहां गांव के विकास के गाथा लिखे के खातिर जनप्रतिनिधि मन गांव में कार्य करे की योजना ला सुचारू रूप से कार्य ला करत हे, जहां गांव में ही जा करके महिला और माई लोगन, सियान सज्जन मन गैंती, रांफा, कुदावड़ी और फावड़ा लेकर के मनरेगा कार्य में माटी के निकासी ला करत हे, जहां जल संग्रहण करे और संचय करे बर गांव के हित के चलते बर युवा प्रतिनिधि मन अपन भूमिका ला अदा करत हे। आप सब देखत हवा, रोजगार गारंटी कार्य म लगे दिहाड़ी महिला, मजदूर और पुरुष मन के भीड़ हर, जहां मनरेगा कार्य म लगे भीड़ हर लॉकडाउन के बेरा म उचित प्रबंध होए हे, जहां अपन दैनिक और दिनचर्या के जीवन यापन करे के खातिर म गांव के विकास के गाथा लिखोइया तालाब म जा करके अपन मेहनत मजदूरी ल करत हे, जहां गांव में ही सियान सज्जन और जनप्रतिनिधि मन सरकारी कार्य मनरेगा तालाब गहरीकरण ल कार्य ल करवात दिखाई देवत हे। कोरोना वायरस लॉकडाउन के परिपालन करे के खातिर म गांव म और स्थल म साबुन, सैनिटाइजर के व्यवस्था ल ग्राम प्रतिनिधि मन भी करे हवे, जहां मजदूर मन से कार्य स्थल म हाथ धुलाई और अन्य व्यवस्था ल कराए गिस हे। गांव म दिहाड़ी मजदूरी कार्य हर जोर पकड़े हे, जहां विकासखंड पुसौर के जकेला और लिंजिर और कंवरिहा ग्राम पंचायत म मनरेगा कार्य हर गति ल ले हे, जहां गांव के हित के चलते प्रतिनिधि मन के सजगता हर दिखाई देवत हे और जोर लगत दिखाई देत हे, जहां दिहाड़ी मजदूरी कार्य म गांव के युवा मन गति लीन हे और आघू बढ़िन हे, जहां तालाब गहरीकरण और पानी निकासी और अन्य कार्य में अपन ये बतावा कि यहाँ लॉकडाउन में कैसे टाइप के मजदूर मन ल काम दे हे? यहाँ अपन डिस्टेंस बना के चलत हैं। सब झी दूर दूर में हैं। और लगभग 150 आदमी काम करे आत हैं। और सब ला मास्क वास्क, साबुन वाबुन, पानी वानी सब के व्यवस्था कर दे हैं। और वही हिसाब से काम अपन चालू करके रखे हैं। हाँ, सोशल डिस्टेंस कब तक पालन करत हैं सर? वो हर अब सब तो दूर में है। अब मान के चलो, ओकरे बर पूरा तालाब में फैला रखे हैं आदमी मन। अब कोई अपन वो लोग लइका वाला भी कार्यक्रम नहीं है, कोई कुछ नहीं है। सब जो एजेड आदमी है, ओमन जोन काम करे के लायक, हम सब करत हैं अपन। ठीक। एमन के दैनिक मजदूरी कतका रुपया है सर? हाँ, यहाँ जनता मन बर काम धाम करे बर कैसे कैसे सुविधा करे है? सब सुविधा है, ओका साबुन पानी सबके सुविधा है। तो कितना हफ्ता हो गया, मतलब, मनरेगा के काम है? ये मनरेगा काम यहाँ के हो गए इसमें 6 हफ्ता। कितना लेबर काम करत है अभी? कम से कम 100। 100 लेबर। ये मतलब मास्क वास्क के वितरण करे है, साबुन वाबुन के? साबुन वाबुन सब वितरण हो गए। तो ये मन के दैनिक मजदूरी में काम करत है कि गोडी के हिसाब से काम करत है? गोडी के हिसाब से। गोडी काम करत है। हाँ। ठीक। सोशल डिस्टेंसिंग के कतक पालन करे हैं सर एमन? एमन करे हैं अब जैसे बनत है। अधिकारी मन यहाँ आके देखिन है, को हाँ, निरीक्षण करिन है? कल आ रही। कौन कौन आ रहिन? और एसडीओ साहब आ रही। और मैडम भी आ रही जो मनरेगा वाला। ठीक सर। हाँ सरपंच, यहाँ कब ठी ले काम हर चालू होइस हे मनरेगा के? यहाँ 20 तारीख से प्रारंभ होइस हे। हाँ, तो सोशल डिस्टेंस के पालन करत हे? हाँ, पूरा। और यहाँ मास्क वास्क के का का उपलब्ध कराए है गांव स्तर में? हाँ, मास्क के वितरण कर दे हैं। हाँ। और यहाँ मितानिन ला बैठारे हैं दवाई ववाई बर। हाँ, और कुछ? हाथ धुलाई बर साबुन वाबुन दे दे हैं। हाँ। और पूरा व्यवस्था। कितना मजदूर अभी लगिन है यहाँ के मनरेगा में? यहाँ 250 के लगभग है। 250, ठीक। और गांव स्तर में का करत है अभी लॉकडाउन चलत है तो एमन ले निजात पाए बर? अभी हाँक डाक परवाए हैं, हमारे अपन घर में सुरक्षित रहा करके। हाँ। और शासन के आदेश ला पालन करत हे गांव स्तर के जनता? हाँ, पूरा करत हे। ठीक है। पूरा पालन करत हे। ठीक है।